आज लकी स्टार ड्रामा खेला जा रहा है। फाइनल टाइम मोहम्मद ज़ैन और वन टॉस एंड चूज टू डैश। बात करेंगे कैप्टन से लुकमान आधा मैच आपने बैटिंग मैच करेगा ना तासरा नो बैटिंग मैच बस कागे दलियो माशाल्लाह हर टीम होचे पाने तमरा ले ओके अरे सलाम बदी मुखालिफ टीम का चिकोरी न खैरात में पाने बस da bayani tim de gamne ram khadim de gur jumur jana ko karpa mes koi lagda iko pe lag kama kawai ba ko target cover pin se da damage así target pasur ke मुकाबला और मत दिया ओके 70 run पूरी थी यार है अब बेटा है तुम्हारा नहीं मिलेगा नो 70 run से सही है जी। बेस्ट ऑफ लक यंग स्टार के कैप्टन आदिल खान अस्सलाम वालेकुम पद्रेम जल पहले तरागली यो जल बदले यो जल बदले बराबरी पद्रेम जल मुसखयालात यो नवे प्लेयर एसोसिएशन यंग स्टार चालम फीने मौका वर करी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नजारा लटीम मोदागे ना देर कर देना प्लेयर जुनेर दिया फारूक बगिने में दाखल अनो टीम देर कर देना तासर बैटिंग लाइन संग दे बॉलिंग लाइन संग दे बैटिंग अल्हम्दुलिल्लाह बॉलिंग दे सदे अस्लान दे बैटिंग दागे न अस्लान दे शगम नंबर पर बैटिंग नो बॉलिंग की कोशिश लागो जी दे 50 60 60 हुआ डाउन द चेसिंग दे साने उसका फाइनल लगी कि लेग स्कोर में आ रही चेसिंग करानी है सलो अगर सुसुती बाके गो और के जो सलूर वर अटैक जुनेर दे फारूक दे वसम सासिम दे सुलेमान किंगा बेशर जिया और तजुर्बाकार बेस्ट ऑफ लक इंशाल्लाह मैच में जो को तासु मैच एंजॉय की कामयाबी में और नूर खेल कूद हो यो वक्ती चीज दिन बगर तास दुमरा तवज्जो न वर कोई कि तास वक्ती चीज तवज्जो वर कोई फूल तवज्जो गर खपल तालीम ल वर कोई इल्म ल वर कोई सबकुन ल वर कोई او چې کم کسان تعلیم نه حاصله علم نه حاصله یقینا هغه خپل مزدورای لا او څه چې دغه کومرونه دي هغه له توجه ورکړي چې هغه تعلیم حاصل کړي استاد به د ټول وګړو دا تاریخ مهنت وکوي او کېل کود هو یقینا په اسلام غره د هغه کېل کود اجازه ورکړي چې د هغه سنه سپایده وي سنه سپایده مطلب دا دی چې دینی پایده هو کوي نو صحیح ده دینی پایده هو چې یو کېل کودي نو اسلام دای حوصله افزایی کوي دا هغه کېل کود اسلام اجازت سره حوصله افزایی کوي او چې د کم کېل کود دینی فائدې نشته دنیوي فائدې لکه شته لکه ورزش انسان په صحتمندي قوي مضبوطي نو بیا اسلام د هغه کېل کود اجازت ورکوي ولیکن چې باغی کې د شریعت د احکامو خیال وساتل شي یقینا دلته کې هوځه د شریعت د احکامو تاسو ټول موږ کوي دا او دا خیال خو ساتل دي نور صدا شان سګانی بجانې پکې نوي او سو په خې طریقې سره تاسو کېل کود هغه وکړو نو کېل کود اجازت ګر په اسلام کې شته دی خو دا آی کېل کود چې په هغه کې سناسه دنیاوي فائدې निकले हैं शहजादे दुनिया को दिखाने आए हैं हम दीवाने फिर से गेम उठाने पूछो ना ये कैसी रात होगी आज हर सू चारों तरफ होगी अपनी बात फिर सीटी बजेगी स्टेज सजेगा और ताली बजेगी अब खेल जमेगा फिर सीटी बजेगी स्टेज सजेगा और ताली बजेगी अब खेल जमेगा ला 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 संभल पाए देख के तेरी जान निकल जाए रोकना चाहोगे तो न रुकेंगे हम मार के बाजी ये रहेंगे हम जीत हो या हार हो दिल में अपने प्यार हो नाच नाच झूम झूम गले मिलेंगे फिर सीटी बजेगी स्टेज सजेगा और ताली बजेगी अब खेल जमेगा फिर सीटी बजेगी स्टेज सजेगा और ताली बजेगी अब